ए मारुतीरो, बजरंग बलीरो भोग भंडार निमित्तेती रातीती हमार हरिभक्त परायण मदन महाराजजी आगे आणि वंदूर सुद्धा आपण अमरावती सांभळे आणि ओज निमित्तेती गुरुवर्य योगानंदजी बापू ये नगरीम आवगे आणि खरोखर ई नगरी एक प्रकारे आनंदमय वेगी। आणि आज खास तो पाणी रेती आयेरो विचारच कोनी तो, परंतु माऊलीर आगरी खातर आणि राजू महाराज पण केला बापू भोग लगाय सुद्धा, फक्त भोग लगाय पुरता आवो, परंतु आवगे ओदूर बी मन रमगो आणि उचेती पण आप मन रमाडरो छ आपणेन, ऊ बी चालू कर दिनो छ। मज पामरासी काय थोरपण, पायच वाहन पाळीच बरी, म एक दास बापूरो आणि एक प्रकारेती ओंदूर संगते माताणी ये आपण सेवा कररो छु, बापूर सेवा कररो छु। आणि खरोखर ये क्षेत्रेमा आपण वेतेच कोनी, परंतु ओंदूर आशीर्वादेती खरोखर एक प्रकारेती हमारो नवीन एक प्रकारेती जन्मज वेगो। कहा की ड्रायव्हर लाईन एक वेगळी रछ, वेगळे दृष्टिकोनेती देखच, परंतु बापूर गाडीर सारथी करताणी म खरोखर म एक भाग्यवान समजू छु की जेणेकरून म बापूर सारथ करू छु आणि बापूर सेवा जठा लगू भगवान रखाडत हात पग सलामत छ वठा लगू सेवा करेवाळो छु। आणि म दी भजन बोलताणी मारा कार्यक्रम पूर्णविराम देवाळो छु। करताणी जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। गुरुवर्य योगानंद बापू की जय। पवन सुत हनुमान की जय। सतगुरु तमारे चरणेमा चारी धाम तीरथ हमनेन। सतगुरु तमारे चरणेमा चारी धाम तीरथ हमनेन। सतगुरु तमारे चरणेमा चारी धाम सतगुरु तमारे चरणेमा चारी धाम तीरथ। हो, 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 हो। सतगुरु तमारे चरणेमा चारी धाम तीरथ हमनेन। हमनेन चारी धाम तमारे पगे कन छ। करताणी ओ सद्गुरुन वंदन करतो हो आणि ओ बजरंग बलीन आपण हाक मारा हाक। तारी कीर्ति जगेमा महान, ओरो नाम वीर हनुमान रे। बोल, बोल। तेरी कीर्ति जगेमा महान, ओरो नाम वीर हनुमान। तेरी कीर्ति जगेमा महान, ओरो नाम वीर हनुमान। ए, जेरी कीर्ति जगेमा महान। नाम वीर हनुमान। जेरी कीर्ति जगेमा महान। नाम वीर हनुमान। ओहो, जेरी कीर्ति जगेमा महान, ओरो नाम वीर हनुमान। कहा वो खरोखर आज हमारा राजू महाराज उंदुरो बेटीरो अत्यंत असो दुख रोतो, परंतु भगवानेर भरोसे पा वो आज वेगी आणि बापूर सुद्धा पादस्पर्श, पावन स्पर्श वेवाळ तो करताणी कार्यक्रम एक प्रकारे घडाय माय छ। करताणी जेरी कीर्ति जगेमा महान। जेरी कीर्ति जगेमा महान। ए अंजनी नावे ते को संतान। वा रे वा रे। फळ लाई तो वठान। वा भाई वा भाई वा। जलमेन आयो बलवान। नाम वीर हनुमान। वोत बणायो योगी धाम, वोत माथो टेकेन जागा, ए समाजेम, गोर समाजेम, वोत बणान मेल दिनो, बणान। 23 तारीख दुसरे महिनाम। वा भाई वा, भाई वा। बापू जलमो दहीफळेम। योगानंद बापू योगेश्वर रे। ए, धन्य वेगी ओ सुरा बापून। अरे वा। सोना याडी लाई जलमेन। योगानंद बापू योगेश्वर रे। आहो। एर बदल हमारो गुरुवर्य योगानंदजी बापू इंदूर सामती एक आशीर्वाद प्रसाद निमित्त 201 रुपयाचा धन्यवाद। आणि बापूर खूप खूप आशीर्वाद छ ए समाजे प, गोर समाजे प असो आशीर्वाद छ, जेणेकरून ज्या कुळी जन्म घ्यावे ते कुळ उद्धारावे। जे कुळेम जन्म लिदो छ, ऊ कुळ उद्धार करे सारू उंदुर जन्म होच। कहा, ई व्यसनाधीन एक प्रकारेती આપણો समाज वेगो छ। व्यसने माईती कू दूर रे, આપણો ई समाज कू सदरे, ऊ रातन दन उंदुर तळमळ छ। करतानी खरोखर योगानंद बापू योगेश्वर गुरु। योगानंद बापू योगेश्वर। ए, तांडो तांडो मारत फेरी। ए, हा, हा। गोरू माई आयो अवतारी। योगानंद बापू योगेश्वर। ए, तांडो तांडो मारत फेरी। वा भाई वा, भाई वा। गोरू रो बणो कैवारी। योगानंद बापू योगेश्वर। आहो, तांडो तांडो मारत फेरी। गोरू रो बणो कैवारी, बणो। कैवारी। खरोखर गोर समाजेन रात्रन दन ऊ समजान कछ। कोई भी कार्यक्रम किदे, कोई बलाय, बापू वोत जावछ। आणि समाजेन एक प्रकारेती दिशा दखाळछ। ई दशा काई वेरीच गोरूर, ओंदुर समजछ। करतानी ओंदुर जर आपण खरोखर वात अमलेम लाये, तो आपणो उद्धार वे जाय, उद्धार। वे जाय। अन बापू मारो लीधो अवतार। योगानंद बापू अवतारी रे। गुरु लीधो अवतार। ए, जलमेती छेनी ओन आनेरो कोळ। वा। देर करत फराळ। तो नान्हेरो कोळ, ऊ तो करछ दुधेरो फराळ। करताणी खरोखर आपणेन आब 1:30-2 वाजगे, आपणेन वाटछ करा भोग लागे आणि आपण करा आपण खरोखर जेवण करिया। परंतु आज 67-68 वर्ष वेगे बापून, अन्नेरो कोळ छेचा, फक्त दुधेर फराळ छ। परंतु ओर आपण वात जर मान लिदे तो उंदून असो आछो लागे। कहा की रामराव बापू चलेगे, सेवा भाया चलेगे, देखेन गोखेन एकलो बापू रेगोच, व्यसने माईती दूर र, असो केतो रच, परंतु पिलेताणे उजे उंदूर हुड्यांग आवच। पच आवच उंदून रीस। पच वाटच बापू हानू कहा बोलच। परंतु उंदून तळमळ छ। करताणी तारे बिना छेनी रे आधार योगी राजा, बापू मारो निराकार रे। तारे बिना छेनी रे आधार योगी राजा, बापू मारो निराकार। तारे बिना छेनी आधार योगी राजा। ओहो, हमार विजय भाऊ इंदूर सामती 101 रुपया, धन्यवाद। सेवा भाई सुखी रकाणू। तारे बिना छेनी आधार योगीराज, बापू मारो निराकार। दिसच काय को? हा, दिसे, 1 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। आणि हमारा माऊली सुद्धा राजू महाराज इंदूर सामती 201 रुपया छ। करताणी खरोखर उंदूर धन्यवाद आणि बापूर सुद्धा आशीर्वाद। तारे बिना छेनी रे आधार योगी राजा, बापू मारो निराकार। तारे बिना छेनी रे आधार योगी राजा, बापू मारो निराकार। योगी राजा। ए निर्गुणी बापू निराकारी। ए हा हा। गोरू माही आयो अवतारी। वा, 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 वा। तारे नामेरी जय जयकार योगी राजा। बापू मारो निराकार। तारे बिना छेनी रे आधार योगी राजा। बापू मारो निराकार। ए निर्गुणी बापू निराकारी। गोरू माही आयो अवतारी। तारे नामेरी जय जयकार। बापू मारो, बापू मारो निराकार। तारे बिना छेनी रे आधार योगी राजा। बापू मारो निराकार। ओहो, तारे बिना छेनी आधार योगीराज, बापू मारो निराकार। निर्गुणी बापू निराकारी, गोरू माहे अवतारी। निर्गुण निराकारी छो। करताणी खरोखर धन्य वेगी ओ सोनायाडीन। वा भाई वा भाई वा। आसो योगी लाई जलमेन। अरे वा रे वा। घणो मोटो ओरो उपकार। बापू मारो निराकार। तारे बिना छेनी रे आधार योगी राजा, बापू मारो निराकार। ए धन्य वेगी ओ सोनायाडीन। वा वा। आसो हीरा लाई जलमेन। बोल बोला। घणो मोटो ओरो उपकार। योगी राजा, बापू मारो निराकार। तारे बिना छेनी रे आधार योगी राजा, बापू मारो निराकार। ओहो, धन्य वेगी ओ सोनायाडीन, आसो हीरा लाई जलमेन। करताणी ओरो घणो मोठो उपकार छ, घणो मोठो उपकार। परंतु ओरो वात आपण जर सांभळ लिदे, ओरो वात जर आपण अमलेम लाये, तो खरोखर आपण धन्य वे जाय, आपणो सुखी संसार चालिये। परंतु ई वेळा जायेर बादेम आपण पछताय, पछताय। अन वेळा जाये पछ पछतायो रे। अन वेळा जाये पछतायो रे। अन वेळा जाये पछतायो रे। ए मारे बापूरी सांभळो रे वाणी। वा। ई जलम फेर मळेनी। अन वेळा जाये। ओहो, वेळा जाये पछ पछतायो। मारे बापूरी सांभळो वाणी, ई जन्म फेर मळेनी। ई जन्म दुबार मळेवाळो छ काई? कोनी। एकदा चलेगो, पुन्हा ओटो आयेनी। परंतु ओंदुर वात जर आपण अमलेम ले तो आपणो संसार एक प्रकारेती सुखी संसार चाले। अन वेळा जाए। बापू सुद्धा आपणे अमृतवाणी सांभळावाळ छ आणि पाणी सुद्धा चालू वेगो छ। करताणी अतरा बोलतो हो, मार कार्यान पूर्ण वेन दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय योगानंद बापू।